ख्रिस्ट में प्यारे आयो अबा भाई और बहन मन, पुनर्जीवित ख्रिस्ट केर कृपा और शांति रौरे संगे रहोक। आज केर सुसमाचार यरूशलेम से एमौस यात्रा केर दुई चेला मन में केर बीच में यीशु केर मुलाकात और उनकर ऊपरे विश्वास केर कहानी के हमारे सामने प्रकट करेला। असल में देखे गेले हमरे मनवा जाइत जब जब दुख और विपत्ति और कष्ट आवेल, तब तब हमरे मन सोचिल कि परमेश्वर हमरे मन के भुलाए दिलाए, हमरे के छोड़ के चल गेलाए, हमार विनती नहीं सुनेन। मगर आज के ई सुसमाचार पाठ हमरे मन के याद करवायल कि असल में परमेश्वर हमरे मन के कहियो नहीं छोड़ेन, वो तो हमार साथ डहार ही ठेन। वही प्रभु कही हैं संत योहन सुसमाचार 14:6 में, मोए डहार है को, जीवन है को और सत्य है को। वही प्रभु हमार संगे डहार हिठेना। मगर हमरे मनवा जाइत यह सच्चाई के शायद ही अनुभव करे पड़ीला। रौरे मन कहियो तो अपन जीवन में अनुभव कर रहा, जब रेलगाड़ी में चलते समय, छोट सुरंग हो या लंबा सुरंग हो, यात्रा करते समय हमार ट्रेन में अंधार हो जाए। अंधार होले का रौरे मन ट्रेन से डेग दवाब? नहीं जुन। मगर हमरे मन रेलवे चालक ऊपरे विश्वास करीला क्यों हमरे मन के सही जगह पहुंचावाएं। तो का हमरे मन हमार जीवन रूपी गाड़ी के चालक ऊपरे विश्वास नहीं करे चाहिए? एक बेर एक परिवार में पांच दिया जलत रहे। पहला दिया तो यूं है बीत गेलक। कहलक, अरे, ई घर में केकरो उत्साह नखे, जोश नखे, तो मोय काले जलबो। वो उत्साह केर दिया रहे। दूसरा दिया भी बुत गेलक। दूसरा दिया मन पूछलाय तो कहलक, ई परिवार में मोय केते जलते रहबो? केकरो बीच में शांति नखे। वो शांति केर दिया रहे। तीसरा भी दिया भी बुझेक बुझेक वाला रहे। कहलक, मैं ई परिवार के किते समटाएक लगिन कोशिश करात हो, मगर ई परिवार एकता में जिएक नहीं पारेल। से लगिन तीसरा भी बुत गेलक। देखते देखते चौथा भी बुत गेलक। पूछल से कहलक, ई परिवार में खुशी नखे, आनंद नखे, तो मोय काले जलबो? सिर्फ और सिर्फ आखिरी दिया जलते रहे। तब एक छोट छुआ घर में आवेल और देखेल, सब दिया बीत जाहे, सिर्फ एक दिया। तब एक दिया से चारों दिया के उ जलाए देवलक और देखते देखते पूरा घर में इंजोत आई गेलक। रौरे मन जना थी ई दिया केहर रहे? ई दिया रहे असरा केर दिया और उम्मीद कर दिया, विश्वास कर दिया। प्यारे भाई और बहन मन, जब तक हमार जीवन में असरा कर दिया जलते रही, हमरे मन ईश्वर संगे जुटाल रहा। आज के सुसमाचार पाठ में दुयो चेला क्लेपस और साथी यह बात के तो बुझे नहीं परलाए। उ मन के अपन सोच रहे, अपन असरा रहे कि यीशु बहुत बार नबी होबाए। मगर उ मन के असरा जब पूरा नहीं होलक, ई मन हताश निराश होई कुन यरूशलेम से अपन घर चल गेलाए। बड़े दुख के यात्रा, दुख में इतना उमन तो पाए जा रहा है, इतना कमजोर हो जा रहा है कि शायद उमन के आंख भी अंधरा हो जाए रहे। कहियो उमन सोचे कि नहीं पड़ रहा है कि यीशु सचमुच में उमन के बीच में आवेक परबाए। यीशु तो हमेशा हमारे संगे रहे केर करार कर रहे, जैसन कि उ संत लुकस के 19 अध्याय में जेरिको गेलाए, जाके उसके मुलाकात करे लगिन। फिर संत योहन के 4:4 में हमरे मन देखिला, वही यीशु समारिया जनाना के, जे कि आदमी मन से लुक छिप के 12 बजे कुआं जात रहे, पानी निकले के लगिन, उके भेटे गेलाए। ओहे प्रभु आइज भी इमाउस यात्रा में दुयो चेला मन संगे आलाए, उ मन के हाल खबर के पूछलाए, का विषय में गोठिया था। और उमन बड़े अफसोस के साथ में यीशु के अपन बीच में पाते हुए अपन दुख और दर्द के उमन गोठियाते आगे डहार ही ठेक गलाए। और तब यीशु अपन विषय में धर्म ग्रंथ में जे वचन मन लिखल रहे, से वचन मन के उ बखेन करे के लगलाए। ईसायास ग्रंथ 53:3 में वचन कहेला, उ मनुष्य मन के ईर्ष्या और द्वेष द्वारा दुखी रहाए और कसाई के भेड़ी लेखे लेगल जात रहाए, मगर मुंह केहियो नहीं खुल्लाए। विधि विवरण ग्रंथ 18:15 में वचन फिर से कहेला मूसा नबी के जुबान से, तोहर मन के भाई में से मोर लेखे एक नबी उत्पन्न होबाए, तोहरे मन कर वचन सुनबा। ई धर्म ग्रंथ मन के, प्यारे भाई और बहन मन, हमरे मन सुनी, देखी, ज्ञान में, बुद्धि में हमरे मन जाना थी, मगर हमार बीच में शायद विश्वास के कमी है। यहे लेखे आइज के ई दुई चेला मन के यात्रा में उ मन के मन और दिल में शायद विश्वास के कमी रहे और प्रभु यीशु ख्रिस्त अपन वचन के व्याख्या करल द्वारा उ मन के दिल रूपी मन में मानो एक विश्वास के दिया के जलायना और यही लेखे चलते चलते उमन एमाउस तक पहुंच गलाए। यीशु उमन के नायकला वचन के दिलाए, मगर उमन के साथ में अपन रोटी के तोड़लाए, यानी दिव्य संस्कार के दिलाए और तब चेला मन के आंख, उमन के विश्वास के आंख खुल गेलक और उमन यीशु के चिन्हलाए और इतना खुशी होलाए कि उमन तो यरूशलेम से एमाउस तक आए रहे अपन घर के सुविधा, सुरक्षा पावे लगिन, मगर एखन यीशु से मुलाकात करल पाछे यीशु उमन के पुनः प्रेरणा दिलाए, जेकर द्वारा कि ई चेला मन, जे मन यीशु के झुंड से हिगेर कुन, अलग हुई कुन, अपन घर अवे खोजत रहाए, से मन पुनः यरूशलेम घुरलाए। अनंत स्वर्ग राज के प्रतीक यरूशलेम। ओहे प्रभु आज भी, प्यारे भाई और बहन मन, हमरे मन के अपन गोट से, अपन दल से, अपन परिवार से हिगेर के अगला रहे के लगी, एकला रहे के लगी नहीं, मगर हमरे मन अपन घर संगे जुड़ाप, अपन समाज संगे जुड़ाप, कलिसिया संगे जुड़ाप, ईश्वर के गोट संगे जुड़ाप, जेकर द्वारा की जे महान भोज, स्वर्गीय भोज प्रभु हमार लगिन तैयार कर रहे हैं, वो स्वर्ग में, वो अनंत भोज में हमरे मन सहभागी होवा। जब हमरे मन हमार विश्वास के मजबूत करब, हमार जीवन में दुख तकलीफ तो अभी, कष्ट तो अभी, विपत्ति तो अभी, मगर हमरे मन के विश्वास करे कहे कि प्रभु हमार संगे आहाए। का हमरे मन के हियो गिरल टूटल दशा के हमार जीवन में अनुभव कर ली? यदि भी कर ली तो हमरे मन के डरायक नखे, कारण कि प्रभु के वचन संत लूकास सुसमाचार 19:10 में कहेला, जे मन हेज हैं, ओहे मन के खोजेक और उद्धार करेक लगिन तो मनवा बेटा दुनिया में आ हैं। यानी रौरे लेखे जे मन दशा में आही, आइज हेजल, टूटल, गिरल दशा में आही, रौरे लगिन, हमरे लगिन प्रभु ई दुनिया में आलाए, जेकर द्वारा की हमरे मन के उस स्वर्ग राज तक ले पहुंचावें। बस हमरे मन के प्रभु के वचन ऊपरे विश्वास करे कहे, हमर दिल में प्रभु संगे उकर उपस्थिति के महसूस करते रहे। हमरे जितना भी गिरल दशा में रहले भी प्रभु हमरे मन के केहियो नी छोड़ दबाए। एहे प्रभु के सुंदर वचन आइज के ए एमाउस यात्रा में उ नायकला हमरे मन के एमाउस, यानी हमर दुखमय यात्रा में पहुंचालाए, मगर हुआ से पुनः नवा जीवन, विश्वास के यात्रा करे के लगिन हमरे मन के यरूशलेम बटे, स्वर्ग बटे हमर मन के दिल के एक नया शक्ति और असरा और बल देते हुए न्योता देवेना। चलू प्यारे भाई और बहन मान, ओहे प्रभु यीशु। यीशु के साहस, प्रभु यीशु के कृपा, प्रभु यीशु के वचन ऊपरे भरोसा करते हुए, हमरे मन विश्वास के पुख्ता करते हुए एक नया जीवन में आगे बढ़ते रहा। ईश्वर हमरे सब मन के अपन दिव्य आशीष और कृपा से भर दवक। आमीन।